तुमन ए डहन ला टोरो, अउ मैं ह टोरत हूँ ए डहन ला, ठीक है? जाओ, बड़े बड़े असन देखू, ठीक है? हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बेरा हो गए हे। यहाँ पे बनत हमर घर भात के फ्राई होत हे। रात कन नीलू भाई घर ले खा के आगे रहेन। चलथन अभी, वीडियो एडिटिंग हो गए हे, वीडियो अपलोड लगाना है, तो फिर ऊपर चलथन अभी। थोड़ा से नीचे टावर के समस्या है, तो ऊपर में मिलथे अच्छा से। तो अभी आ गेन ऊपर संगवारी हो, वीडियो वाला काम हो गया, अपलोड हो गए। और आज तो चकचक ले घाम उगे हे, पूरा मौसम आज साफ है और काली के अपेक्षा आज कम है, ठंडा है, बहुत कम है आज, है ना। आज साफ लगत बादल है। तो हमर बड़े बोइर मन सुखा है, वहाँ दे छोटे बोइर है, छोटे बोइर तो खा डरेन। चलो फिलहाल अभी अपन मन गैया ल पहुँचा के आबो। और संगवारी हो, अवइया संडे के हमर एग्जीबिशन दुर्ग में लगत हे, राजेंद्र पार्क में, तो बिल्कुल आप मन संडे के पहुँचे के कोशिश करहू। रात तक के 7 बजे तक के समथिंग हमर रहे के प्रयास करबो, रुकबो, है ना। तो 7 बजे तक आप मन ला हमर आर्ट वर्क वहाँ लगही, तो और का का होथे एग्जीबिशन में, वहाँ फ्लावर शो में, तो आप मन ला देखे ल भी मिलही, प्रोग्राम वगैरह वगैरह, बहुत सारा चीज़ एक्टिविटी होत रथे, जो कि बहुत इंटरटेनमेंट रथे। और शाम के बेरा बहुत ज़्यादा भीड़ रथे वहाँ, है ना। तो दिन मान तो शायद 11 बजे चालू हो जाथे मोर ख्याल से, लेकिन अपन हा बिल्कुल 4 बजे से आए के स्टार्ट करहू ना, तो 6 बजे तक आप मन ला बहुत अच्छा माहौल मिलही, वो तगड़ा मिलथे। 7 बजे तो बहुत ज़्यादा भीड़ हो जाए रथे, तो वही 4 बजे अच्छा टाइमिंग है, तो आप मन बिल्कुल आए के प्रयास करहू। और समय से पहले भी आहू तब भी अच्छा है आप मन ला घूमे उमे बर। तो चलो आगे बने रहो कंटिन्यू, अभी गरवा खेद के आथन अपन मन दी। संगवारी हो, आज मितान के ओकर भाई के आज सगाई भी है ना, भैया के, बड़े भैया के, तो फिर सोचत हन जाबो इसी की, लेकिन छुट्टी नहीं है, तो देखथन अभी का होथे आगे, आप मन बने रहो। बघारे बाद कंप्लीट हो गए है, बन गए यहाँ भी, तो अभी खाबो अपन मन नहा खोर के, अभी नहीं खाने ला। जाथन अपन मन गैया खेद के आथन। रे, कैसे करथा तुमन रे? वहाँ डहान देख, वहाँ दे, वहाँ मुँह ल डालत हे। हाँ, तोलू भैया। ए भूरी, काला खात हस तेहा? निकल चल। चल रे, चलो, चलो मुंडी। जाना है तो नहीं जाना है तुमन ला? कौन कौन ला जाना है? तोलू भैया, तोलू, तोलू। जा बेटी, जाबे कि नहीं जाते हैं रे? चलो, चलो, चलो। वो तो तोलू भैया मन आगे, चलो, वहाँ दे जावत हे, जल्दी, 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 जल्दी। अंते कुकुर चला ना, ते काय करबे जाके? कुकुर चला, वो दे, वहाँ दे खड़े एक ठो कुकुर मस्त, पेड़ में चढ़ा, हैं? हाइवा बना, हाइवा वाला। कहाँ रे कुकुर चरवाहा? काम में, जल्दी आ जाओ बाम में। फॉर्म में बोलथे, फॉर्म में। वाह! मेला वही है भगवान। दिखा रे, का लिखा है? भगवान हरे। झेरिया धोबी समाज आ हद्दे रे, उड़ार सकरी परिक्षेत्र। एला रख बे। तू हे होई ते। मेला हरे। हाव, चलो। ओला रख, ओला रसीद ला, ओला खा डरही ओला। रिमोट गाड़ी लेबे अउ मेला म काली जुआर मेला हरे। काली कहाँ मेला, वहाँ एक महीना लगे अभी। दे ला। रिमोट गाड़ी का ओकर एक ठो रिमोट के सेल ल नहीं लेव। तुमन पढ़ो नहीं ढंग से, तुमन मन बर काली रे। हैं? हैं? छेना? कहू छेना ल। बुगैया निकाल के, पुगैया, बुगैया। तो अभी आ गेन संगवारी हो जाम तोड़े बर बाड़ी, और आज सगाई कार्यक्रम है ना बड़े भैया के, मितान के बड़े भाई के, तो ओकरे बर पूजा पाठ बर लगथे। दोनों भाई ए डहान जाओ, ठीक है, मैं जात हूँ ए डहान, ठीक है, तुमन ए डहान ला टोरो, अउ मैं ह टोरत हूँ ए डहान ला, ठीक है, जाओ बड़े बड़े असन देखू, ठीक है। वो अभी देखेच नहीं, सब बड़े वाला निकल गे तोर बर। सही में गा, कैसे किड़िंग झूठ बोली है, हाथ दे देखो। चलो, चलो, भीड़ जाओ। कहाँ है अक्सी, तुमन कहाँ रखे हो? मैं फेंक दूँ। हाँ, तो फेंक दो, तो इसने किंजरत रहो तुम, ठीक है? कहाँ है? ई मन डान होई, देखो। ये दे अक्सी, ये ले। धरो। और ये झोला ल धरते हैं। चलो अब जाओ, अब तुमन टोड़ो। ते धर के काबर आहस रे एला? 500 चीज ल ते इसने धर के घूमत हते हैं। जाओ। तहूँ आ गेस रे मटिया? हैं? कोन, कइसे आ गेस? अकेल्ला हस रे? हाँ। बोगो धर लिही ना, जात रबे भीड़ा। धर एला। चलो। तो संगवारी हो, आधा झोला टोर डरेन अपन मन जाम। अब लेगथन अपन मन, नहाथन खोरथन अउ निकलथन, सीधा पहुंचाथन एला। चलो रे, एक झन चल दिस का? सीरियस हे? चलो।